गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदे तो ज्ञान राजा सुपात्र, तया आठवती महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गुरुदेव ज्ञानेश्वरासी। चराचरे वास करेवा आदिमायाशक्ती जगद्गुरु सेवाभाया, याडी जगदंबा, जेताभाया, दानशूरजी बामणाजी महाराज, याडी सती सामकी माता, ए देशेन हरो भरो रकाडेवाळो नाईक साहेब, आतेर नायक, कारभारी, आसामी, पोलीस पाटील, सरपंच, आपण रात्रभर एक कार्यक्रम सांभळे। हा, धन्य आजचा दिन साधू संताचा अनंत जन्माचा शीण गेला। जे काही छिपक्या पर भजन बोल रहे थे, जे कवी उठ रहे थे, छातीन बंदुकेर गोळी लागरी भिया। गाना गाइए ऐसे, तो एक गाते चले आरे छ। म तो बकम दनेर वेगो, म तमार लार लार चालतो रुचू। कारण आज 37 वर्ष वेगे कोणामे भजन करेन, तरी आतो रुचू, तम बलावचो करतानी। हा, गातो रुचू। गातो रुचू। तम सोतो वोत सोतो रुचू। हा। हा, जर खराच वोत खातो रुचू रे। वा, वा, वा। नस तमार घर जागा मळी तो म देवळेम जान सोतो रुचू। तू गचप रे। अरे पामणो छ। आवा, पामणो। पामणो छ। पामणो आयच रे, पामणो। ई पामणो छ। हा, घरधणीन हारी काणो। दी दनेर पामणो छ, एक दन होतो जाणो छ। हा, आता तो केनी रेणो छे। रेणो छेनी रे। हा, पामणो आयच, पामणेन एक दन होतो जाणो छ। जाणो छ। हा, पण पामणेर सेवाई वस वेणो छ। कोनी ख? अरे पामणो हात पग धोईन पाणी। लगेच गिलास भर पाणी, सिंगल भर चहा, प्लेट भर पोहा। हा, पोया खादो न खादो। लगेच जेवण वेजाणो। हा। लगेच जेवण वेगो न वेगो ओर सोयेर सोय वेजाणो। वा, वा। हा, गादी, गादी, गादी पर दुलाई नाकतानी पामणेन सवार देणो, कूलरेर हवा लगा देणो। परभाती उतारतानी हात मुंडो धरा नाकणो। चा पोहा खरा देणो, जेवण पाणी करा देणो, न बस स्टँड मेलेन जाणो। अन वो पामणेन केणो, काका। तार नंबर देजो रे। काई? तार नंबर देजो। का? आटेक दनेन आदिक होटो जाय। ऊ पामणो आचो वागन गो करन। ओर नंबर लच। अन ऊच पामणो। रातभर रेतानी हेटे उचेरी दोई गोदडी भिंजो येतो। पछ पामण छ। पामणेन कसो रेन जाय। करणो सेवाभायान हाक मारे छ। हा। हम पोरा न जाया, हम उमरी न जाया, सेवाभाया। भोपासिंग ज्ञानूसिंग पवार, ड्रायव्हर साहेब 101 रुपया, कैलास भिकासिंग पवार यांना 101 रुपया, प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रेय भवन पवार हिंदू समिती 101 रुपया भेटी देच, ओर बद्दल धन्यवाद। हम पोरा न जाया, हम उमरी न जाया। बेमारी बसारेवाळो तू छे रे। तारे अंगाराम, तारे लिंबू तिंदुम आवडी ताकत रे, जेन कॅन्सर बेमारी बेस सकच प्रभु। एक वेळा होटो आजो रे, एक वेळा होटो आजो। कवी अनिल रामराव प्रभु। महाराज के, रावणेर लंका सोनेर, रावणेर लंका सोनेर। सोनेर। हा। पण रावणेर लंका कोनी घेती रे भियाऊ। तमारी लंका सोनेर छ। हा। छेनी करन छेनी। आपणी सोनेरी छ। ऊ लंका रे कुबीरे। हा। ऊ दुसरे पर, हा, कपट रंगो। हा। दुसरे इष्टन पचाय। हा। कारण रावणेन पची कोनी काका। हा। फुकटेर इष्टन पचेनी। पचेनी, पचेनी। मेहनतेर इष्टन का, हा, ओन पुरच। वा, वा। एक दन राम आणि रावण दोई भळगे। हा। राम रोये लगो, रावण रोये लगो, अन दोई भेटी वच, जना रावण कच, राम, म ताती 1,500 वर्ष मोटो छु, मार सोनेर लंका छ, आता भले बेटी बेटा छ, हारेर काम एकच, म एकच वातेती हारो कलाव। वा, वा। कुणसी वातेती? हारो कुणसे वातेती? रावण कच रामेन, एकच वातेती हारो। तारो भाई लक्ष्मण जसो साथ दिनो, वसो मारो भाई विभीषण जर मन साथ देद, तो लंकान काई अंगार लाग कला। कारण भाई भाई।